के बात हे। हाँ। अपन घर के सास मन ला, सियान मन ला घलो अपन ले पहिली भोजन नइ करावय। हाँ जी। पहिली अपन मन भोजन कर लेथे ना, तब घर के सियान मन ला भोजन कराथे। वाह, कतको झन माता मन सब्जी के नमक ला चीखत हन कहिके अधिया डरथे। अइसे करके टेस्ट घलो करके देखे लागथे ना। वाह, बनाय नइ आवय नइ कहाथे, टेस्ट करे लागथे। अरे बनाय बर तो आजकल के मन ला आनी बानी लागथे। हाँ। लेकिन आधा दिमाग हे ना मोबाइल में, अउ आधा भोजन बने में रहिथे। हाँ जी। तेकर से टेस्ट करके देखे लागथे, नमक डला हे कि नइ डला हे। सही बात हे भैया, मैं कतको झन माता मन ला देखथंव ना, अइसे कान में काय लगाय ले रहिथे अउ मटकावत मटकावत भोजन बनाथे। अउ खवइया मन घलो खाथे, अउ मन अपन मटकावत रेंग देथे। सही बात हे रे। हाँ। माता मन जेन विचार लेकर के भोजन बनाथे, वो भोजन करने वाले ऊपर भी ओकर मन के विचार आ जाथे। हाँ जी। ओही कारण से माता मन ला अवश्य करके चाहिए। हम जब भी भोजन बनावन ना, हाँ। अगर तेरी पंथी हरे, हाँ जी। तो गुरु में पाठ करके भोजन बनाना चाहिए। हाँ। सुबह वाला भोजन। हाँ जी। अगर शाम को भोजन बनाते हैं, तो संध्या पाठ करते हुए भोजन बनाना चाहिए। हाँ जी। लेकिन आजकल के मन कहाँ वइसे भोजन बनाथे? हाँ। आजकल के माता मन ला न गुरु महिमा याद हे, न संध्या पाठ याद हे। हाँ जी। अरे चल कोई बात नहीं, याद नहीं है तो कम से कम परमात्मा का नाम तो याद है ना। हाँ। Hello, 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 check, hello. हाँ, मधु और निकिता साहू की तरफ से साहब के चरण कमल में एक रुपये समर्पण हुए। बोले उनके सुधा भक्ति की जय। बोले उनके गुरु परिवार जय। अरे भाई, माता मन ला अवश्य करके चाहिए। अरे चलो, आरती याद नहीं है, संध्या पाठ याद नहीं है, साखी सूत्र याद नहीं है। हाँ जी। पर परमात्मा तो याद है। हाँ। कि परमात्मा भी भूल गए हैं। अरे भैया, जेन हम भगवान ला मांगथन, ओकर हम सुमरन कर सकत हन। आमिर माता जब भोजन बनावे ना, हाँ जी। एक दिन माता जी जब भोजन बनावत रहिसे, हाँ। तो ओकर घर में ओकर एक भोजन नहीं मिलिस हे। हाँ जी। आमिर माता जब भोजन बनाथे, वो हाड़ी चढ़ा कर भी भोजन बनाना है कहिके। हाँ। लेकिन ओकर घर के हरियन जब भोजन नहीं लाए, हाँ। तो गुरु में पाठ करते हुए जब भोजन बनाए हे ना, हाँ। तो माता घर के हरियन घलो अब्बड़ अकन भोजन आगे हे। हाँ जी। काबर कि जब परमात्मा ला याद करके हमन भोजन बनाथन ना, हाँ। तो वो भोजन महाप्रसाद हो जाथे। हाँ जी। जैसे घर में अगर रखाय रहिथे तो का रहिथे? केला रहिथे। हाँ। और साहब के शरण में आप पहुंच जाएंगे वो केला हा, तो कोनो कही, "केला खा लो भी।" नहीं कहाय भैया। जब का कहिथे, "ए, प्रसाद ले लो तुमन।" हाँ जी। काबर कि वो परमात्मा सुमरन करे हैं। हाँ। परमात्मा को चढ़ाए हैं। हाँ। ठीक वही प्रकार से अगर हम भोजन बनाते हैं और भोजन बनाते वक्त अगर परमात्मा को भोग लगा देते हैं, हाँ। परमात्मा का अगर सुमरन कर देते हैं ना, हाँ जी। तो हमारे घर के भोजन महाप्रसाद हो जाता है। हाँ। लेकिन आजकल के घर के तो खाना हो गए हैं। हाँ। सब बिजी हो इसमें। हाँ जी। अरे भाई, कबीर पंथी में कम से कम अच्छा बोलना चाहिए। हाँ जी। सब झन कहिथे, "अवन खाओ, काला खाना ला।" खाना काला कहिथे, कभी मालूम नहीं आजकल के मन ला। हाँ जी। खाना घर के नहीं कहे जाथे। खाना होटल के कहे जाथे। हाँ जी। जो भी आ गया वो खाना है। बिना विचारे वो बना हे तेन ह खाना हे वो। अब कोन दिन वो निमारे हे, का नहीं निमारे, हाँ। वो का परे हे, कोनो नहीं सोचना है, बस खाना है। जो भी सामने आगे तेला खाना है। समोसा जो खाथन ना होटल में, हाँ। वो खाना होथे। हाँ जी। और घर के जो माता मन हा परमात्मा याद करके जो बनाथे, वो महाप्रसाद होथे। हाँ। वही कारण से माता मन ला अवश्य करके चाहिए, हम जब भी भोजन बनाथन एकदम प्रेम से, हाँ जी। जिस प्रकार मिर्च मसाला डालथन, वो परमात्मा की याद ला, वो परमात्मा के सुमरन अगर डाल देबो ना, हाँ। तो हमारे घर में महाप्रसाद भी दवाई काम करना शुरू कर दे। हाँ जी। लेकिन आजकल के माता मन भाई आधा दिमाग मोबाइल में लगाथन, हाँ। आधा दिमाग भोजन बने में लगाथन, हाँ जी। और मोबाइल चलाते हुए भोजन माता मन ला कभी भी नहीं बनाना चाहिए। हाँ। काबर कि जो माता घर में भोजन बनाथे ना, वो माता घर के लक्ष्मी के समान होथे। हाँ जी। अब मैं देखा इतना हल्ला होवत हे, अउ हल्ला के मारे कोन जनी मन समझ सकही कि नहीं समझ सकही। त का करबे, दिन भर में तभी गोठियाय मिले बिचारी मन। त आप मन से विनती है कि हल्ला बिल्कुल मत करो। मोला पता है कि जगह छोटे पड़त है, हाँ। लेकिन फिर भी आप मन अपन हल्ला अगर करहू ना, एक तो ऐसे मोबाइल है, आज माइक है, मोला समझ में नहीं आवत है। कोन जनी कैसे टाइप से है ते। हेलो, हेलो। हाँ, तो आप समस्त से निवेदन, हल्ला शांति बना करके बैठो। सत्यलोकवासी भैनाबाई साहू, ग्राम देवपुरी वाले की ओर से 100 रुपये समर्पण किए। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। हाँ, महेंद्र दास, खिलावन दास दीवान, ग्राम मानिक चौरी माता से साहेब के चरण कमल में 20 रुपये समर्पण किए। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोलिए उनके कुटुंब परिवार जय। सदगुरु कबीर सत्संग समिति अमलीडीह के अध्यक्ष श्री आर के साहू जी की ओर से 100 रुपये समर्पण किए। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोलिए उनके कुटुंब परिवार की जय। अब भैया मन से विनती के वो बैठे माता जी आवत ना, वो मन ला कम से कम अच्छा बैठाओ, पीछे श्री मन ला एक साइड कर दो अउ माता श्री मन ला अच्छा जगह दे दो बैठे बर। एक झन ऊपर खड़े रहो, अच्छा से एती बर भी बैठार दो, यहाँ पर सामने में जगह है। एती बर तो जगह है। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम ला। कभू झन भुलाबे तैं, कभू झन भुलाबे तैं, बन जाही तोर बिगड़े काम। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम ला। संगवारी रे, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। कभू झन भुलाबे तैं, कभू झन भुलाबे तैं, बन जाही तोर बिगड़े काम। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम ला। संगवारी रे, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। संगवारी रे, कभू झन भुलाबे गुरु के नाम ला। संगवारी रे, कभू झन भुलाबे प्रभु के नाम ला। मैं मानथों कि रानी इंद्रमती के समान हमन भक्ति नहीं कर पावन। हाँ जी। लेकिन थोड़ा बहुत भक्ति करना माता मन ला बहुत जरूरी है। जरूरी है। भक्ति निसैनी मुक्ति की, चढ़े संत सब धाय। और जिन जिन मन आलस किया, जन्म जन्म पछताए। अभी अगर भक्ति नहीं करबो ना, तो आगे चल के हमन ला पछतावा होही। हाँ जी। काबर कि जेन घर में माता भक्ति करथे ना, वो माता के पास अतका शक्ति, अतका पावर है। हाँ। अपन भक्ति करके खुद तो तर सकथे, लेकिन सात पुरखा भी तारे के अगर पावर है, हाँ। तो माता मन के पास में है। हाँ। कोई कारण से माता मन ला अवश्य करके चाहिए। हम जब भी भोजन बनाथन, अपन पहली भोजन नहीं करके संत महात्मा पहली भोजन करावन। हाँ जी। अपन घर के सियान मन ला भोजन करावन। हाँ। ओकर बाद में सब घर के सदस्य भोजन कर लेथे, तब माता मन ला आखिरी में भोजन करना चाहिए। हाँ जी। आज रानी इंद्रमती, हाँ, हरीश, मनीष, मनिका, मनीषा कुमारी चंद्राकर के तरफ से साहेब के चरण कमल में 100 रुपये समर्पण है। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोलिए उनके गुरु परिवार की जय। हाँ, दीपक निषाद, गली नंबर 5 वाले भैया जी के तरफ से साहेब के चरण कमल में 111 रुपये समर्पण है। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोलिए उनके गुरु परिवार की जय। आज रानी इंद्रमती के भक्ति ला देखत हे करुणामय साहब ह। हाँ जी। और करुणामय साहब रानी के भक्ति ला देख के हाँ।